जय सरना। तिजनर। जय तिजनर। ये उपास टूटने के बाद खाना वाना का भी व्यवस्था किया गया है। अगर कोई लोग दूर से आए हुए हैं जो जाना चाहते हैं, उपास तोड़ने के बाद खा सकते हैं आप लोग। और जरूर खाना खाने का, जरूर से जरूर खाना खा के ही जाना है, क्योंकि ये प्रसादी है, प्रसादी के रूप में उठा के जाना है। दगे दव लेखा उपवास तोड़रआ का तो ओन दव जिया ले और दव विचार भाव मनार जिन्ना नम्है सोना मन मइया की जो 21 दिन के उपवास रहचा, नम्है पहान बाबस की सुंदर सा अगुवाई और आस की सुंदर सा भाव से इन्ना मइया की तो चाला आयो चिचकी रहचा, 21 दिन के उपवास अदिन स्वीकार नंजर इन्ना दव लेखा तोड़रआ लगी। तो एन चाहोन कि मइयागर ई पद्दा नू जो अगुवाई नना लगनर आर एंग्है गुसन चइल बरओर, आर के माध्यम से ओन्टा भजन मनो। तो मइयागर जो फर्स्ट बेरा मंजकी चा आ मैदान नू आ छह या सात जन मइयागर आजकल होरमर बरआ। क्या हुआ? जय सरना। एंग्है वक्ता इया मनो कालो से ले जादे नू लगो का है। हमरो अपन समय कुत्तनु काल करी तो होरमर मइया अगर जो रअनर छह सात जना से सबको बोला मइया। असंगम भजन पाड़ोत। हाँ? खंदरा माचो। तो इन्ना ई मदे पद्दा नू नम्है समाज गही दव लेखा अगुवाई नना गे सोनावानी मइया गही जो 21 दिन के उपवास तकरा आद इन्ना नम्है पहान बाबस गही अगुवाई नू तोड़रा। और इदगी सहयोग नन्नू वाला ई पद्दन ता होरमा आलारिन बहुत बहुत धन्यवाद बओन। और साथ साथ नम्है आदिवासी सहयोग समिति राँची, गुमला, लोहरदगा, इन्ना नाम होरमर मिलरआ गे दव लेखा नलख ननोत और दव लेखा काम ननोत। और इन्ना बहुत खुशी रई कि बहुत समझदार और सही नम्है नेतृत्व नन्नू आलस नम्है शिवदयाल उराँव और आस के संगे संगे इन्ना नम्है रमेश भगत बाबूस और आस के संगे चिआ लगनर सुखदेव उराँव, सुखरा उराँव और बाबूगर जो उतार रअनर और एंगा संगे जो कुछ चिआ लगनर बबलू उराँव, चरण उराँव, बिरसा उराँव और दोनों बिरसा मुड़मा रअनर और लक्ष्मण उराँव और ई पद्दन ता होरमर अड्डा मला हेड़ी बरा, अड्डा मला हेड़ी बरा, होरमर गे थरना, होरमर वीडियो बरना रई। बरा, जोर से पाड़ के, है ना? और तो उन्हें थोड़ा जोर से ताली बजाबआ मने, है ना? तो लगे, जय सरना, जय सरना। तो प्यारी मइया गरी और प्यारी गने संग बरचका रअनर और तेज नारायण उराँव जो इन्ना घाघरा ती बरअर की इन्ना दव माहौल कमचस और आर की भजन मंडली प्रीति मइया रई, सोना मइया रई। और प्रतिमा मइया गर, ईद बहुत दव लेखा काम नना लगनर। और निमन होरमर इन्ना कैंप नू, झड़ी नू बरअर की इतना अच्छा माहौल कमचकर की ने हूँ सोचा पोल्लोर then कि इन्ना प्रोग्राम मनो का, मनो then. तो इसन एन बआ चाहोन कि ओंगोन गा एंग्है हूँ दिमाग नू बरचा केरा कि शायद प्रोग्राम मल मनो। लेकिन इधर तेज नारायण उराँव, तेज नारायण उराँव का इलन नम्है होरमर के प्यार से पिलकिरी से ले अच्छा लगता है ना। इलन के नम्है बहिन के बरमा का टोपी कमचर, बाइस कमचर और माला कमचर। तो सबसे पहले एंगा प्रतिमा मइया प्रोग्राम, अन्य प्रोग्राम के बारे में बात की दादा इन्ना शायद मल मनो तो 2 दिन के बाद नाम शुरू ननोत बअर की। तेन बात के मैं सोचा कि फिर तेंगोन बअर की। तो कैंसिल नन्ना के विचार मंजा। फिर ई बाबूस तेज नारायण उराँवस और ई प्रीति मइया गर, चाहे मइया, ई प्रीति मइया गर, ईर बाचर की दादा कैंसिल मल नन्ना चाहिए, झड़ी बरओ, चेंप बरओ, चाहे इन्द्रिम भी बरओ, अन्नु हो, एम काला लगदम और आज प्रोग्राम मनो बअर की, ये जोर से एंग्है जिया नू हो, एकदम हृदय से खूब खच्चिया से ले, एंग्है संगेरिन हूँ धरचकन और बाचकन कि चलो यार, हम लोग चलते हैं, बारिश होगा चाहे कुछ भी होगा, और इन्ना ईस और ईर भी माध्यम से दव लेखा इन्ना प्रोग्राम मंजा। तो ताकि ओंगोन होरमर ईर की नामे से ताली खड़का चिआ। और ई पद्दा ता शशि उराँव जो इतना सुंदर अगुवाई नना लगदस और इतना अच्छा मतलब प्रशंसा नन्ते हुए आलारिन बहुत सुंदर से सहयोग नन्ते हुए अच्छा संचालन नना लगदस। तो होरमारिन जय सरना, जय।